चलो मन वृंदावन की ओर। वृंदावन की ओर। हे चलो मन वृंदावन की ओर। चलो मन वृंदावन की ओर। हे चलो मन वृंदावन की ओर। हे चलो मन वृंदावन की ओर। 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 चलो मन वृंदावन की ओर। चलो मन वृंदावन की ओर। हे चलो मन वृंदावन की ओर। हे चलो मन वृंदावन की। श्री वृंदावन बिहारी लाल की। वृंदावन में यमुना किनारा। वृंदावन में यमुना किनारा। वृंदावन में यमुना किनारा। वृंदावन में यमुना किनारा। नाचत नंद किशोर। नाचत नंद किशोर। नृतत नंद किशोर। नृतत नंद किशोर। चलो मन वृंदावन की ओर। चलो मन वृंदावन की ओर। हे चलो मन वृंदावन की ओर। हे चलो मन विराजत राधा रानी। जहाँ विराजत राधा रानी। जहाँ विराजत राधा रानी। जहाँ विराजत राधा रानी। नटवर नंद किशोर। नटवर नंद किशोर। नटवर नंद किशोर। नटवर नंद किशोर। चलो मन वृंदावन की ओर। चलो मन वृंदावन की। चलो मन वृंदावन की ओर। चलो मन वृंदावन। गाओ सब लोग। रास बिहारी भगवान की जय। तो इस समय अस इस मौके निधि वन बिच अस, जित्थै भगवान श्री कृष्ण जी ने गोपियें कन्नै रास रचाई ही, जित्थै भगवान दे दर्शन कीते न, उस निधि वन दे दर्शन कीते न। इस निधि वन दा हर इक वृक्ष जेह्ड़ा राधा कृष्ण दा रूप ऐ, गोपियें दा रूप ऐ, कृष्ण दा रूप ऐ। तो इस मौके अस भगवान दे निधि वन बिच भगवान दे दर्शन करियै आशीर्वाद प्राप्त कीता। सारी संगत ने, जिन्नी भी संगत ऐ, हून अस जा रहे आं बांके बिहारी भगवान दे दर्शन करने वास्ते। तो दिक्खो किन्ना सुंदर वातावरण ऐ, हर इक वृक्ष जेह्ड़ा गोपी ऐ, हर इक जेह्ड़ा कृष्ण ते गोपियां न, ते वृक्ष गै गोपियां बनी दियां न ते कृष्ण बने दे न। तो दिक्खो किन्ना सुंदर ऐ, भगवान दे दर्शन कीते, बाबा हरिदास जी दे समाधि दे दर्शन कीते न। हून अस जा रहे आं बांके बिहारी। बोलो सांचे दरबार की जय, राधा रानी सरकार की जय हो। रास बिहारी भगवान की जय।